हेलो गाइस, जोहार राव सबके और एक नतून वीडियो में स्वागत है। तो गाइस राउर मन जानत है जे रशिया और यूक्रेन के बीच में की चल है। रशिया और यूक्रेन के बीच में बहुत खतरनाक वाला लड़ाई चल है, माने वार चल है। और ई लड़ाई एखन 6 दिन हो गई, बहुत खतरनाक वाला चल है। राउर मन न्यूज़ लेल देखत होले, ओहे न्यूज़ के एखन देख पाता जे रशिया और यूक्रेन के बीच में लड़ाई चल है। तो गाइस ई लड़ाई इतना खतरनाक वाला हो है, तो राउर मन का जानल ई लड़ाई की लागिन होते। रशिया और यूक्रेन के बीच में जो लड़ाई 6 दिन के आगे से शुरू हो जाए, तो इटा की लागिन हो पारत है। यदि राउर मन ना जानल होले आज के वीडियो के लास्ट तक ले जरूर देखबा। मैं राउर मन के सिंपल से बुझाए के कोशिश करीम जे रशिया और यूक्रेन के बीच में मामला टानो किया है, माने लड़ाई की लागिन होते। तो चला वीडियो के शुरू करब। रशिया और यूक्रेन के बीच में जो लड़ाई होते इके राउर मन के भाल से बुझाए के लगिन मैं राउर मन के वर्ल्ड मैप में ले चलत। तो मोर जा एक वर्ल्ड मैप है, माने दुनिया के मैप। तो में हमें देखो होले हिया ई जगह हमें देख पाप इटा इंडिया लगे जहाँ हमें आही, और इटा आसाम जहाँ हमार घर है। ओकर वाला ऊपरे हमें यहाँ जा फुले चाइना, चाइना से ऊपरे गेले हमें मंगोलिया पाप, और मंगोलिया से ऊपरे गेले हिने हमें पाई जाबे राशिया, जोनटा वर्ल्ड के सबसे डांगोर देश लगे। राशियाटा गोटा दुनिया के सबसे डांगोर देश लगे, जेकर लड़ाई होते यूक्रेन के संगे। এইটা लगे यूक्रेन, यूक्रेनटा एक छोटो देश और राशियाटा एक बहुत डांगोर। राउर मन के बतालो राशिया दुनिया के सबसे डांगोर देश लगे, इकर लड़ाई होते यूक्रेन ई बॉर्डर में होते। और मन के मैं जोनटा राशिया बतालो ई राशियाटा एखान के राशिया है के, माने 1991 के पीछे के राशिया। और 1991 के आगे राशियाटा एक्चुअली बहुत डांगोर एरिया रहे, माने 15टा देश मिल के एक यूनिट बनाए रहे, 15टा देश मिल के, और okay Soviet union बोल के बोलत रहे, माने USSR। और वो 15टा देश मिल के आगे के राशिया रहे, आगे के 1991 से आगे के, और हुआ यूक्रेन भी रहे। और ई 15टा देश माने राशिया जोनटा USSR बा सोवियत यूनियन बोल के हम बोलिल, उकार और अमेरिका के बीच में रिलेशनशिपटा केखनो भाल नहीं रहे। माने 1945 में जखन second world war होलक, सेकर पाछे मोर are मन के देखाए थो इटा जोनटा राशिया, ई राशियाटा 1945 में second world war होलक, सेखन ई राशिया के बीच में ढेर रहे जोनटा 15टा देश रहे, 15टा देश मिल के सोवियत यूनियन बोल के बनत रहे, माने USSR। और इका रिलेशन अमेरिका के संगे केखनो भाल नहीं रहे। तो ये अमेरिका के संगे ये सब 1945 से एक ब्लैक टाइप के युद्ध लागत रहे, माने 1945 से 1991 तक ले जोनटा 15टा देश USSR बा सोवियत यूनियन बोल के हम बोलत ही, उस सब और अमेरिका के संगे रिलेशन भाल नहीं रहे। और एक ब्लैक टाइप के युद्ध लागत रहे जोनटा के कोल्ड वार बा हितल वार बोल के आहे असमिया में। तो राउर मन पाहा होई, देखा राउर मन हिस्ट्री सब पढ़ल से हुआ पाहा होई जे कोल्ड वार की लगे। तो हुआ राउर मन देखा इटा माने कोल्ड वारटा एक ब्लैक टाइप के युद्ध लगे, जोनटा में माने हथियार पाती यूज नहीं करत रहे, किंतु ई देश उ देश के ऊपर माने थोड़ा माने ग्राम्बलिंग टाइप के माने बात बात में है काजिया लागत रहे, कोल्ड वार बोलेन। तो 1945 से 1991 तक ले ई कोल्ड वारटा दिनों के बीच में लगले। 1991 में जोनटा आगे के Russia Soviet union वहाँ से 15टा जोनटा देश रहे उस सब सेपरेट हो गए, और यूक्रेन भी सेपरेट हो के न्यू नेशन बनालक। और यूक्रेन के जोनटा कैपिटल लगे कीव, उ कीवटा रशिया के आगे के मेन टाउन रहे। तो रशिया के जोनटा कल्चर और यूक्रेन के कल्चर सेपरेट होले होलो, उस सब दुई जन के कल्चर सेम रहे, रशिया के और यूक्रेन के कल्चर सब मिलत रहे एके। तो रशिया यूक्रेन के निजर देश बोल के सोचेला, तो निजर देश बोल के सोचल से कर लगिन थोड़ा इमोशनली रशिया माने यूक्रेन के संगे जड़ित आहे। और यूक्रेन के जोनटा प्राकृतिक सम्पद सब आहे सेकर लगिन रशिया यूक्रेन के केखनो छोड़ नहीं देला। और जोनटा यूक्रेन के जोनटा कीव मरार मन के मैं मैप में देखाए थो, इटा रशिया लगे यूक्रेन, यूक्रेन के एटा कैपिटल लगे कीव, इटा रशिया के आगे मेन टाउन रहे। और 2014 में रशिया यूक्रेन से एक लड़ाई हो रहे, रशिया यूक्रेन से एक छोटो मोटो जगह के दखल करके ले गए, उ जगहटा के नाम लगे क्रीमिया। राउर के मैप में देखाए थो এটা यूक्रेन लगे, यूक्रेन के थोड़ा नीचे दिखे देख क्रीमिया नाम के এটা जगहटा इके 2014 सन में रशिया लड़ाई करके ई जगहटा के यूक्रेन से ले ले रशिया। तो काहे गेले से 2014 में रशिया और यूक्रेन के बीच में लड़ाई स्टार्ट हो जाए। तो रसिया यूक्रेन के केखनो माने निजर से सेपरेट बोल के बा निजर से माने सेपरेट करे के लिए नहीं खोजल, निजर बोल के सोचल। यही सब टेंशन लेके यूक्रेन नेटो के अंडर में जाए खोजत रहे और ई नेटो এটা লাগে मेन कारण रासिया और यूक्रेन के लड़ाई के। ते एखन ई नेटोटा की लागे, ई नेटोटा लागे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गेनाइजेशन, जेके अमेरिका ऑर्गेनाइज कर रहे 1949 में। और ई नेटो जितना देश सब जाहे नेटो के अंडर में, तो उ सब के बीच में एकटा सिस्टम रहे जे सब नेटो के अंडर में जाई तो कोनो देश यदि उ सब के बीच में लड़ाई करी, माने जितना नेटो के अंडर में जोन देश सब जाहे उकर बीच में यदि केहू लड़ाई करी बा कोनो देश अटैक करी होले, नेटो के अंडर में जितना देश है उ देश सब एके संगे मिल के जोन देशटा अटैक करत है उके अटैक करवाए। तो यूक्रेन के बीच में माने ई सब टेंशन के लेके बाद में यूक्रेन नेटो के अंडर में जाके खोज रहे था। ई नेटोटा लगे अमेरिका के ऑर्गेनाइजेशन लगे 1949 में ऑर्गेनाइज कर रहा है। और इकर एक मकसद रहा है कि नेटो के अंडर में जोन देश जाते उ देश के नेटो के अंडर में जितना देश सब है उ देश सब सपोर्ट करवाए ओके। तो रासिया नहीं चाहत रहे जे यूक्रेन नेटो के अंडर में जाए। यदि यूक्रेन नेटो के अंडर में चल गए रासिया यूक्रेन के ऊपर यदि कोनो अटैक करला होले नेटो के अंडर में जितना देश है अमेरिका माने अमेरिका मेनटा लगे तो अमेरिका रासिया के अटैक करी और जितना देश है सब अटैक करी। तो इसन में रासिया यूक्रेन के कोनो करे के नहीं पड़ी। तो सेकर लगे नेटो के अंडर में जाए के आगे रासिया यूक्रेन के ऊपर हमला कर दिलक, जोनटा एखन 6 दिन तक चलते है और এটা একটা भयानक लड़ाई हुई है। तो राहुल मन के मैं भाल से बुझाई दिलो जे रसिया और यूक्रेन के बीच में की लड़ाई हो रहे सेकर बारे। तो एखन के इस समय में ई दुईटा जो डेवलप देश लगे, रसिया भी बहुत डेवलप देश लगे और यूक्रेन भी बहुत डेवलप देश लगे, तो ई सब के बीच में जो लड़ाई होला ई लड़ाईटा के सुने के लिए ভাল लागल जनो निश्चय ना लागल। कितना वर्ल्ड पीस किबा के भी ट्रीटी सब उतना हो जाए और इसन समय में यदि लड़ाई होला तो এটা अच्छा नहीं लगेला। और ई लड़ाई एखन 6 दिन हो गई और ई लड़ाई के रोकाए के लगिन ढेर मन कोशिश करत है। हमार इंडिया से नरेंद्र मोदी भी ई लड़ाई के रोकाए के कोशिश करत है और क्रिश्चियन धर्म के सबसे डांगर गुरु पोप फ्रांसिस वो भी जाए रहे रसिया जाए के, वो भी वहाँ बुझाले जे युद्ध बंध करे लगे। तो एखन सब कंट्री ई युद्धटा के बंध करे के अथी करत है कि लेकिन युद्ध से केखनो शांति नहीं आवेला, युद्ध से आरो युद्ध ही होला। युद्धटा यदि जितना दिन हो युद्धटा यदि रोक जाए होले भाले, यदि युद्धटा ना रोकी होले अकल रासिया और यूक्रेन के बीच में जोनटा माने लड़ाई होते उ सब के बीच में एकल क्षति नहीं हुई, किंतु इटा गोटा दुनिया में क्षति हुई, हमारे भारत देश में भी इटा क्षति हुई। कि यूक्रेन उस साइड से बेसी तेल सब इंडिया में भी आवेला और रसिया और यूक्रेन में यदि युद्धटा आरो होते रही होले हमार आसाम में भी क्षति पड़े, क्योंकि आसाम के चापात सब बहुत बेसी से रसिया भी जाएला यूक्रेन में भी जाएला। यदि लड़ाई होते रही वहाँ के सब वस्तु डैमेज हो जाए तो चापात होने जाबे ना करे, तो इससे बहुत माने गोटे प्रभाव पड़ेला, माने क्षति होएला इकोनॉमिक में। तो मैं राहुल मन के ई वीडियो में बुझाए के लिए कोशिश कर लो जे रसिया और यूक्रेन के बीच में की ले लड़ाई हो रहे की रकम होले ओकर बारे मैं आशा करूँ कि राहुल मन सब मन बुझ पला। यदि राहुल मन बुझला होले वीडियोटा के लाइक कर देबा और चैनल में नतून होले सब्सक्राइब कर देबा। तो गाइस नेक्स्ट वीडियो तक ले सब मन के जोहार, टाटा, बाय बाय।